त जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आज हमन हा देखबो सीजे चैनल से डबिंग वीडियो। तो चलो पहले डबिंग वीडियो ला देख लेथन, ओकर बाद डबिंग वीडियो के बारे में हमन हा बात करबो। तो चलो पहले हम वीडियो ला देख लेथन। चल बाबू, एक ठन गेम खेलथन नहीं, मैं तोर बाबू अउ ते मोर लइका। तोला सुरता हे बाबू, मैं जब 12वीं पढ़त रहेंव, तहन मोर एक झन संगवारी के बिहाव में हमन ह दूनों झन टिकावन टिके बर गे रहेन। तहन ओकर बाई ला देखेंव, तहन महूं ला बिहाव करे के शौक लाग गे गा। तहन मैं अलकरहा भूखन लागन तोर कर जिद करत रहेंव मोर बिहाव कर बाबू कहिके। उही दिन ला आजो रिपीट मारथन बाबू, कुछ नहीं करना हे गा तोला। तोला बस बाबू मोर बिहाव करना गा, बिहाव करना गा कहिके कहना हे बस। अउ मैं ह ना बाबू तोर एक्टिंग मारहूं, ठीक हे? बने करबे बाबू, मोर 26 जनवरी में काम आही गा। चल बाबू। भूख लागथे भाई। बाबू, मोर बिहाव करना गा। बाबू, मोर बिहाव करना गा। ए बाबू। भोकवा साले, धान ल त बेचावन दे। ये दादा, ये रोगहा कटप्पा के नाव लेके यहाँ जाड़ में मैं नदिया में मछरी छोले बर कूद परेंव दाई। कहत रहिस हे, माड़ी भर हे पानी हा। यहाँ तो टोटा के आत ले मोर पोटा कांप गे दाई। अउ ते चारों मुड़ा ल जोंक धर ले तइसे लागत हे। हे ऊपर वाले, ते मोला भले निपटा ले, मैं तो बीमा करवा डरे हंव। फेर ये दू पाव के लइका ला जियन खान दे। पूरा गांव ला खाके चाय पियाए बर एकर छट्ठी के होत ले एला जिए बर लागही। माहेशमती साम्राज्य के जम्मो छेरी पठरू गाय गरवा मन ला चराए बर एला जिए बर लागही। मिस्टर छेरका बली ला जिएच ला लागही। रुक जा, रुक जा, 2 मिनट रुक जा। खोजथे, खोजथे बाबू हा मोर बर टूरा। हाय बिन सुवारथ के लागत हे मोला सबो झन हा। बाबू ला केहेंव मोर बर टूरा मैं हा खोजहूं ना। जे हा मोला छू के दिखाही ओही बनही मोर डउका। अइसे का? अरे, मैं बनहूं रे, मड़वा गड़िया के रखबो। अरे, कति बोचा गे रे? माल खाटी हे रे। हे चमगेदरी बनहूं, उड़ते फिरहूं। रुक ना रे, मोर डार्लिंग। सरकारी नौकरी वाला हंव वो। अब कहीं गाड़ा टूट गे, नहीं बांचंव तइसे लागत हे। हाय, कुंवारा मर जाहूं तइसे लागत हे। हाय, हाय। आर नहीं पार, कटोरा नहीं कार रे। साले, भागो रे, चूड़ी लगे। हाँ, राजा, तैं मोर दुल्हा। ले दे, छू के दिखा देंव। कांद लखा। ले ना गा भैया, गलती भोरहा सब ले हो जथे गा। माफ कर दे भैया ए मन ला। माफ कर दो, ए पापी मन ला माफ कर दों मैं हा। माफी गलती के लिए होथे बहिनी, क्राइम के लिए नहीं होय। मोर तो छाती म भुर्री बरत हे एकर मन के सेती रे। अइसे का कर डरिस साहब जी मन हा? अरे कृष्णा, ते ये पूछे मन हा का नहीं करिस रे। मैं हा महीना भर होगे नहाय नहीं हों, घुरघुरासी लागथे कहिके नहाय बर ताते तात पानी तिपोय रहेंव। अउ ये मन हा मोर मंजन के करत ले अपन अपन हाथ गोड़ ला धो के मोर पूरा पानी ला सिरवा दिस, मोर बर एको डब्बा नहीं बचिस रे। नहाना तो दूर, मैं हा कुल्ला घलो नहीं कर सकेंव मोर मुंह ला। अरे, वो गरम पानी मैं गरम कर दूंगा तोर बर पानी। बात सिर्फ पानी के नो हरे बहिनी। अतना जाड़ में बहुत मुश्किल से मैं हा नहाय के हिम्मत ला जुटाय रहेंव। अब कोन जनी मैं हा अउ कब नहा पाहूं। इस बात की गारंटी है? नहीं, इस बात की गारंटी नहीं है। हाँ बेटा। कृष्णा, ए मन ला ते कले भागे ल कह दे, नहीं तो ठंडा पानी में चिभोर दूं ए मन ला मैं, माँ कसम। ये तोला का होगे जी? कहाँ झपात रहे? सर, वो आघू म घर दिखत हे नहीं, ओकर छानी ले बाबू ह मोला उठा कचार दिस। काबर जी? कामचोट्टा रेहेंव सर। कइसे जी? सुत उठ के फूसी मुहूँ खाना पीना ल खा के चौरा म बइठ के दिन भर मोबाइल कोचकत रहंव, फ्री फायर खेलों। दाई बाबू खेत जाए बर बोले, त कुला म कस टूटे हे कहिके बहाना मारों। तब तोर खर्चा पानी ल कइसे निकालथस जी? अउ सर, वो सोसाइटी के चाउर ल बेच के आधा पइसा ल मैं गचका देथों। देख जी, ये तोर हद से ज्यादा कोढ़ियाहापन ह हमर कंपनी के लिए ठीक नहीं है भाई। ते त हमर कंपनी ल 12 भाव म बेच देबे, बट अगर ते अपन ये कोढ़ियाहापन ल छोड़ दूहूं कबे त कुछ सोच सकथन। फोकट के चाउर ला खा खा के टकराहा पर गे हन सर। अबड़ मुश्किल से आहे ये कोढ़ियाहापन ह, अतेक जल्दी नइ छूट सके। अब नइ देना हे त मत दे रे ददा। वइसे भी कालिच्चे 20 एकड़ के धान ला बेच के आए हन, ओतना अकन पइसा में एकाध ठन कुकरी फार्म खोल लूहूं। और? अरे मजाक करत रहेंव रे पगला। मतलब? कुर्सी के तरी ले कतना देबे, डिस्कस कर लेन। हमर धान बेचा गे, धान हमर बेचा गे, बड़ मजा जी आगे, धान बेचा गे। अरे हमर धान बेचा गे, धान हमर बेचा गे, बड़ मजा जी आगे, धान बेचा गे। बाली बाली अबड़ रिहिस हे बाली, ट्राली ट्राली ओरी अकन टराली। ये दई बाली बाली लेबे तै कान के बाली, काली काली जाबो काली। टूरी खोजे ला जाबो, बिहाव के मड़वा गड़ियाबो, टूरी खोजे ला जाबो, मड़वा गड़ियाबो। 2024 में लोग लइका खेलाबो, 2024 में लइका खेलाबो। त संगवारी हो, वीडियो आप मन ला कैसे लगिस, मोला कमेंट में बताओ। वैसे डबिंग वीडियो बहुत अच्छा लगथे, इतना फनी, इतना फनी कि मैं का बताऊं। त संगवारी हो, वीडियो कैसे लगिस ते कमेंट बताओ, और मोर चैनल से